अच्छा केकरा डांस देखे के बाद उपमा के हाथ उठा के बताओ। जब तक रौरा सब मनोबल ना बढ़ाई तनी मिलल कर दिल से मिलल कर। आहा अनुपमा तनी चेहरा पर हंसी लावा जान तनी रोजे ताहर प्रोग्राम भाई से मन थक जाला। मुस्कुराहट इज बेस्ट परफॉर्मेंस। लेकिन कलाकार के नरम आवाज होखे गरम आवाज होखे लेकिन चेहरा पर हंसी रही श्रोता और नजर रहेला नु तो कैसनो कार्यक्रम बेड़ा पार लाग जाला। चेहरा पर चार्मिंग जरूरी बा। अब सोचो कि हमरा गोली लागल होखे डॉक्टर कहले बा कि 2 घंटा गावे के बा फिर रेस्ट करे के बा बिहान भेला फिजियोथेरेपी करावे के बा बाकी श्रोता सही सन अब लय के मारल बनी तो बर्दाश्त होई ना तो रोजे गावे के बा तो सब सरस्वती के नाम लो तनी भाव में आओ। गलती नहीं है भाव तनी कमर से तनी अनुलोम विलोम तनी कर। चल तनी सट के ए राजा हो आओ तो हम भाव बोला रह रह हेने आ रानी हट हट तनी हौला क द रह तनी गाव तब नु हम तार साथ देतनी। चल अनुपमा तनी गा के कह हे राजा हो। अच्छा हम गाव तनी तू नची हो ओकर बाद कही हम कि चुप हो खढ़ार जनी लोरावा छोड़ी दो या जरा चुप हो खढ़ार जनी लोरावा छोड़ी दो या अरे रोजनी आरावा चलो तैयारी में हो जातनी। तैयारी में रेडी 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 यू अनुपमा लेडी ई रोजनी आरावा तो बड़ा निमन रहे बाकी तनी जिलेबी छान दो। जिलेबी छान दो कि तनी दूध कवर खा ली जा। जिलेबियो जन न छानो एक घरी मोती चूर पारो भोजपुरी में हमारा मोती चूर पाराला जैसे गाना गौलू हनु कैसे रह कि जैसन चहल रहनी अरे ऐसन रजऊ मोर बाड़ी आहा सावर न गुर बाड़न ओही तरी हमहु ताहर के देखतनी तेगो बात कहतनी बुरा जन मनी ए कहि दा कह दे मित्र सुदामा कह दो कह दे मित्र सुदामा भाई लय के मार लय से दियतनी हो तब नृत्य होई खाली यही तरीका हो कि गोरी चढ़ल जवानी जौन हमरा भोजपुरी जिला में भोजपुरी में आरा जिला में होता उहे हम सच्चाई बतावते कि एगो लड़का के एगो लड़की मिलल बिया आ लड़का ऐसा धोती कुर्ता वाला देहाती बा तो कहता कि गोरी चढ़ल जवानी अरे अब कुछ लूर सीख चल के सहूर सीख कोनो ऐसा शरीर कोनो ऐसा चेहरा हो जाला कि ओकरा में सब कपड़वे निमन लागेला। सही बात बा तारा में सब कपड़ा चाहे हमनियो के बानी जींसो पहनब जा तो बुझाई के हमनियो के आरजेडी के सचिवे है तोरा सही में तू शेरवानी पहनबो तो ठीक लागे। ऐसे अनुपमा देखो दे हाथ के लइका कहता कि जींस टॉप छोड़ा ओढ़ा कभी फैशन के दौर में गारंटी की इच्छा न करें मेरे मित्रों लेकिन आज नगद कल एक लइकाई में अनिल भैया एगो ठेला पर हमरा गांव को बड़े श्रीकांत थलू आई तो ठेलावा पर लिखल रहन कि आज नगद कल उधार तो हमारी पढ़ाई के हमनी के क्षेत्र में रही जा तो कहे कि ये भाई आज नगद देव तो कल उधार देव नु पक्का नु तो हाँ तो कहने कि कैसे तो कल हो आके है बतिया पढ़ ली हो तो कल हो पढ़े तो लिखल बा आज नगद कल उधार ना मिलो आहा कि जींस टॉप छोड़ा ओढ़ा कभी हमरा खातिर तू एगो सम्मान के बात बाड़ू तू कहलो कि हम जानतनी कि तार हमार रिश्ता का बा ओ नाते कहतनी बुझ जाई हम कि जीत हसनी ना पगला ना बुझाता यही से भीतर से हंसता रे कि जींस टॉप छोड़ा ओढ़ा अरे